देख लोगन, अगर गौर से तारा लोगन देखब लोगन, वो एगो आँख से आ एगो आँख के बंद करके, तो तारा लोगन का हमारा जैसन स्मार्ट शायद के मिली जो इतना खूबसूरत होके। क्या कहना क्या चाह रहे हैं भैया आप? काहे कि हम दिन भर काम कैले रहनी ह आ करिया लागत नहीं ह आ जैसे मुंह धो के आ गमछी से मुंह पोछले बानी तो तारा लोगन देख सक तारा लोगन हई एगो साला के आँख का नीचे गाल एकदम है करिया कुछ कुछ भरल है। चकाचक हो गए है। बाल के तो बातें हटावा भाई, देखो बाल हमारे 1 पॉइंट नहीं के जरा आ गोदना जौन बा हम बार बार कहले वीडियो में, तो जान मार दे वाला लड़की खरे मुँह देवेली से हमार सुंदरता देख के लड़की से। और एगो बात बा, जे मेन बात ये बड़ी है जे